सबले पहली तो आप मन ला मैं ये बताना चाहूँ कि मैं ह आप मन के ही क्षेत्र जांजगीर चांपा से हूँ और मोर पहली फिल्म है डोली लेके आजा करके। पहली तो मैं एल्बम बहुत सारा करे हूँ और गारंटी दे सकता हूँ, हमन वादा कर सकते हैं किशन भाई की पिक्चर में आप मन ला मनोरंजन भी लगही और मजा भी आही। छत्तीसगढ़ के पूरा आधा से ज्यादा कलाकार तो पिक्चर में भरे पिक्चर में, हाँ। संगवारी, अभी मैं पहुंचे हुए जांजगीर चांपा जिला के मनका दाई मंदिर, पोस्टर ला लेके। पिक्चर के नाम है डोली लेके आजा। पूरा स्टार कास्ट हमन यहाँ पर आए हैं दुआ और आशीर्वाद लेके लिए हमर पिक्चर सक्सेसफुल हो। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पहली बार ऐसे होय कि कोई छत्तीसगढ़ी पिक्चर या फिर फिल्म के रेवेन्यू से हॉस्पिटल बनाया जाए। पूरा भैया बनाया है, आप देख सकते हो स्टार कास्ट है। और अपन चैनल के जरिए से आप मन ला बतावत भी हूँ कि पिक्चर बहुत ही बढ़िया बने, गाना तो पूरा वायरल होवत है। ऐसे मया दुलार आप मन ला देना है, कब देना है? 17 जनवरी। और पिक्चर के नाम है डोली लेके आजा। डोली लेके आजा, जो 17 जनवरी के आने वाला है। हम आप मन से यही आशा उम्मीद करत हन कि आप मन प्यार दुलार मया सब ला बनाए रखें। तो संगवारी हो, हमन की फिल्म डोली लेके आजा के पूरा टीम आए हैं आज मनका दाई मंदिर में आशीर्वाद लेहे बर, ताकि फिल्म ला आशीर्वाद मिले और हमार जितना भी गरीब परिवार है, ओमन बर हॉस्पिटल खुल सके। यही मनोकामना से हमन आए हैं यहाँ। तो आप मन, जो है आप मन के बीच में आवत है 17 जनवरी के डोली लेके आजा, तो झन भुलाइहा, तुमन पूरा परिवार के साथ में जावा और पिक्चर ला देखा और मया दुलार देवा और जो है हमेशा हमन आगे बढ़ते रहन पूरा टीम, और ऐसे ताकि आशीर्वाद देवा। और भी पिक्चर में हमन काम कर सकन और जो है ना जनता की सेवा भी कर सकन। 17 जनवरी के और पिक्चर बहुत दमदार पिक्चर है दीदी, आप मन कर तीन गाना निकल गए हैं, आप मन राजश्री म्यूजिक में जा देख सकते हो। जीना है पीना है, डोली लेके आजा गाना, ठीक है, और तोर बर मैं आषाढ़ सावन, तोर मया में अद्भुत, खुश। तोर मया में खुश हूँ वो गाना, ठीक है। एक पति पत्नी के प्यार दर्शावत एक बारे में, अगर एंटरटेनमेंट भी सोचो तो एंटरटेनमेंट फुल भरा है। मैं गारंटी दे सकता हूँ, हमन वादा कर सकते हैं किशन भाई की पिक्चर में आप मन ला मनोरंजन भी लगही और मजा भी आही। छत्तीसगढ़ के पूरा आधा से ज्यादा कलाकार तो पिक्चर में भरे पिक्चर में, हाँ। और कोरबा, जांजगीर चांपा क्षेत्र के पूरा कलाकार मन भरे हे। हमर राकेश मनहर, पुष्पेंद्र मनहर, यही कोरबा, अनुज बघेल, आर्या बास, यही क्षेत्र के जांजगीर चांपा। और मैं खुद। अब हीरोइन से बात करो भैया। बिल्कुल, सबले पहली तो सबो झन ला जोहार हे, प्रणाम हे। तो आज मैं अपन गांव जान, सबले पहली तो सबो झन ला जोहार हे, प्रणाम हे। तो सबले पहली तो आप मन ला मैं ये बताना चाहूँ कि मैं ह आप मन के ही क्षेत्र जांजगीर चांपा से हूँ और मोर पहली फिल्म है डोली लेके आजा करके। पहली तो मैं एल्बम बहुत सारा करे हूँ और एल्बम में आप मन बहुत ज़्यादा मोला मया दुलार दे हो, तो मैं चाहता हूँ कि हमर डायरेक्टर प्रोड्यूसर सर मन इतना भरोसा करके हमन ला, मोला और किशन ला फिल्म में ले हे, त बिल्कुल आप मन हमन ला सहयोग करा कि हमर पिक्चर ह चले और पिक्चर 17 जनवरी के आही, तो बिल्कुल आप मन देखे जाहू और मया दुलार बनाहू।